اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم الصلاۃ والسلام علیکہ یا رسول اللہ الصلاۃ والسلام علیکہ یا حبیب اللہ صلی اللہ تعالی علیہ وسلم۔ ناظرین، جیسا کہ آپ لوگ جانتے ہیں کہ ہم آپ تک صوفیہ اکرام کی علمی معلومات، روحانی معلومات آپ تک پہنچاتے ہیں، اور آج اسی سلسلے میں ہم موجود ہیں فروخ آباد ضلع جو کہ یو پی اتر پردیش کے اندر ہے، اس کے محلہ منیہاری میں۔ آج ہمارے سامنے ایک ایسی شخصیت موجود ہیں جو کہ علم شریعت، علم طریقت، علم تصوف اور علم وہبی، جس کے بارے میں ہم آپ کو اکثر بتاتے ہیں دادا حضور کی کتاب سے، اور علم کسبی اس کے بارے میں ہم آپ کو بتاتے ہیں، علم روحی اس کے بارے میں ہم آپ کو بتاتے ہیں۔ لیکن آج ایک ایسی شخصیت ہیں کہ جن کے پاس یہ سارے علم موجود ہیں آج کے دور میں، جو کہ علم کسبی آپ دیکھ سکتے ہیں کہ پیچھے کتنا بڑا پرانی کتابوں کا انبار لگا ہوا ہے، جو کہ سینکڑوں سال پرانی کتابیں ہیں، اور یہ کتابیں حضرت کے پورے مطالعے کے اندر ہیں۔ اس کے بعد میں جو ہمارے آج کے جو صوفیہ اکرام ہیں وہ آپ کے پاس تعلیم کے لیے آتے ہیں۔ اس کے بعد میں تمام فرقہ پرست لوگ ہیں، وہ بھی آپ سے رائے مشورہ کرنے کے لیے آتے ہیں جب کوئی مسئلہ مسائل آ جاتا ہے سامنے، اور عملیات میں بھی آپ بہت ہی مہارت رکھتے ہیں اپنے اندر، اور اس میں بھی لوگ آپ سے کافی جڑے ہوئے ہیں۔ تو آج آپ کے سامنے ایسے ہی شخصیت کے ہم لے کر کے آئے ہیں ان کے یہاں آپ کو، کہ جو آپ ان سے ہر طرح کا علم حاصل کر سکتے ہیں۔ لیکن ابھی ہم ان کے پاس وقت کم ہے حضرت کے پاس، اس لیے ہم فروخ آباد کی ایک بہت بڑی شخصیت، بہت بڑے ولی حضرت طالب شاہ مجیبی رحمۃ اللہ علیہ، جو کہ ہندو سے مسلمان ہوئے تھے، اور مسلمان ہونے کے بعد انہوں نے صوفیہ اکرام کو تعلیمات دی، اس میں کچھ شہادات بھی شامل ہیں، اور ان صوفیہ اکرام کو تعلیم دینے کے بعد میں آپ نے ولایت تک پہنچایا۔ اب اس سے آگے ہم حضرت سے ہی آپ کو سنوائیں گے کہ ان کے کیا معاملات تھے، کیا ان کا زندگی کا معاملہ رہا۔ السلام علیکم۔ وعلیکم السلام۔ بتائیے۔ حضرت طالب حسین مجیب رحمۃ اللہ علیہ حضرت مولانا مقتدانہ شاہ حسین صاحب شاکر رحمانی رحمۃ اللہ علیہ کے مرید و خلیفہ ہیں۔ آپ ان کے دست پرست پر مشرف با اسلام ہوئے۔ آپ جھنڈے شریف پہ جایا کرتے تھے، غوث پاک کا جھنڈا شریف یہاں ہے سخاوت حسین میں۔ شاہ حسین صاحب شاکر رحمانی رحمۃ اللہ علیہ سے ملاقات ہوا کرتی تھی۔ آپ کو کبوتر کا بہت شوق تھا پالنے کا، کوئی کبوتر کہیں چلا جاتا تھا تو آپ غوث پاک سے چونکہ عقیدت رکھتے تھے تو آپ کہتے تھے میں 2 پیسے کی گٹیاں چڑھاؤں گا، میرا فلاں کبوتر غوث پاک آ جاوے۔ جب وہ آ جاتا تھا تو گٹیوں کے لیے وہاں جایا کرتے تھے، تو شاہ حسین صاحب شاکر رحمانی رحمۃ اللہ علیہ سے ملاقات ہو جاتی تھی۔ تو آپ کے دل میں آیا کہ میں مشرف با اسلام ہو جاؤں، تو آپ نے کئی مرتبہ ان سے کہا کہ حضرت مجھے مسلمان کر لیجئے، تو آپ نے کہا وقت آئے گا تو کر لوں گا۔ خاموش رہے، کوئی بات نہیں۔ ایک روز آپ کے والد محترم جناب منشی شیو سہائے سکسینہ کا انتقال ہو گیا، 21 شعبان المعظم سن 1277 عیسوی۔ تو آپ ان کو گنگا پہ لے کر گئے، وہاں سے پھونک کے ان کو واپس لوٹے، تو حضرت انتظار کر رہے تھے۔ آپ نے فرمایا آج میرے تمہارا انتظار تھا، تو آپ حضرت کو غسل کروایا، مشرف با اسلام کیا، تو حضرت طالب حسین آپ کا اس میں گرامی جوالا پرشاد سکسینہ سے طالب حسین مجیب رکھا۔ تو آپ نے اس کی وجہ جب پوچھی تو آپ نے فرمایا کہ میں نہیں چاہتا تھا کہ تمہارے باپ کو کوئی منحوس کہے، کیونکہ ہندوؤں میں کسی باپ کو اگر اس کا بیٹا آگ نہیں لگاتا ہے تو اس کو منحوس کہتے ہیں سب لوگ۔ تو میں نہیں چاہتا تھا کہ تم کو ایک بڑے منصب پہ جانا ہے تو یہ کام تمہارے ہاتھ سے ہو جائے گا۔ آپ خانقاہ میں آ گئے، وہاں درس و تدریس کا سلسلہ رہتا ہی تھا حضرت کے ٹائم پہ، وہاں آپ بھی شامل ہوتے رہے، اور باقاعدہ وہاں درس حدیث اور مثنوی شریف کا درس نظامیہ یہ سب کچھ وہاں ہوتا تھا، اور اس میں تمام لوگ شامل ہوتے رہتے تھے۔ آپ نے بہت ترقی کی، بہت ترقی کرنے کے بعد پھر آپ کے پیر محترم نے آپ کو اپنا مجاز بنا دیا، بالکل اپنا جیسا کر دیا۔ پھر
हजरत का विसाल हो गया। 21 रबीउल अव्वल सन 1291 में हजरत साहब शाह हुसैन शाकिर रहमानी रहमतुल्लाह अलैह का विसाल हो गया। इसके बाद आप साहिब सज्जादा हुए। आपने बहुत उम्दा निज़ाम चलाया और इतना बड़ा इश्क था कि आपने अपनी हवेली और अपना जितना साजो सामान था सब पीर को अपने नज़र कर दिया और खानकाह हुसैनिया मुजीबिया में अपनी हवेली खुदवा के सब यही लगा दी। जो कुछ भी था आपने सब अपने पीर को दे दिया। एक मौजा करनपुर गांव था वो भी दरगाह में वक्फ कर दिया कुल्ली तौर से। और जब आप मुशर्रफ इस्लाम हुए तो आपकी 2 बीवियां थीं, वो भी मुशर्रफ इस्लाम आपके साथ हुए कि जहां आप हैं वहां हम हैं। और आपके कबीले के और लोग भी आए जिसमें हाजी शमशुद्दीन साहब जिनका पुराना नाम प्यारे लाल था, उन्होंने इस्लाम कबूल किया। अब वो हाजी भी हुए, आपके सगे भतीजे थे वो। पर दरगाह में बहुत उम्दा निज़ाम चलता रहा आपके ज़माने में। आपके खुलफा बहुत हैं। आपका खुलफा में बंद कर दे। औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीबल्लाह सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम। नाज़रीन, जैसा कि आप लोग जानते हैं कि हम आप तक सूफिया इकराम की इल्मी मालूमात, रूहानी मालूमात आप तक पहुंचाते हैं। और आज इसी सिलसिले में हम मौजूद हैं फ़र्रुखाबाद ज़िले, जो कि यूपी उत्तर प्रदेश के अंदर है, इसके मोहल्ला मनिहारी में। आज हमारे सामने एक ऐसी शख्सियत मौजूद हैं जो कि इल्म शरीयत, इल्म तरीक़त, इल्म तसव्वुफ़ और इल्म वहबी, जिसके बारे में हम आपको अक्सर बताते हैं दादा हुजूर की किताब से, और इल्म कस्बी इसके बारे में आपको बताते हैं, इल्म रूही इसके बारे में हम आपको बताते हैं। लेकिन आज एक ऐसी शख्सियत हैं कि जिनके पास ये सारे इल्म मौजूद हैं आज के दौर में, जो कि इल्म कस्बी आप देख सकते हैं कि पीछे कितना बड़ा पुरानी किताबों का अंबार लगा हुआ है, जो कि सैकड़ों साल पुरानी किताबें हैं। और ये किताबें हज़रत के पूरे मुताले के अंदर हैं। उसके बाद में जो हमारे आज के जो सूफिया इकराम हैं वो आपके पास तालीम के लिए आते हैं। उसके बाद में तमाम फ़िरक़ा परस्त लोग हैं वो भी आपसे राय मशवरा करने के लिए आते हैं जब कोई मसला मसाइल आ जाता है सामने। और अमलियात में भी आप बहुत ही महारत रखते हैं अपने अंदर, और इसमें भी लोग आपसे काफ़ी जुड़े हुए हैं। तो आज आपके सामने ऐसे ही शख्सियत के साथ हम लेकर के आए हैं इनके यहाँ आपको, कि जो आप इनसे हर तरह का इल्म हासिल कर सकते हैं। लेकिन अभी हम इनके पास वक्त कम है हज़रत के पास, इसलिए हम फ़र्रुखाबाद की एक बहुत बड़ी शख्सियत, बहुत बड़े वली हज़रत तालिब शाह मुजीबी रहमतुल्लाह अलैह, जो कि हिंदू से मुसलमान हुए थे और मुसलमान होने के बाद उन्होंने सूफिया इकराम को तालीमात दी। उसमें कुछ शहादात भी शामिल हैं, और उन सूफिया इकराम को तालीम देने के बाद में आपने विलायत तक पहुँचाया। अब इससे आगे हम हज़रत से ही आपको सुनवाएंगे कि उनके क्या मामलात थे, क्या उनका ज़िंदगी का मामला रहा। अस्सलाम वालेकुम। बताइए। हज़रत तालिब हुसैन मुजीब रहमतुल्लाह अलैह हज़रत मौलाना मुक़्तदाना शाह हुसैन साहब शाकिर रहमानी रहमतुल्लाह अलैह के मुरीद खलीफा हैं। आप उनके दस्ते परस्त पर मुशर्रफ ब इस्लाम हुए। आप झंडे शरीफ पे जाया करते थे। गौस पाक का झंडा शरीफ यहाँ है सखावत हुसैन में। शाह हुसैन साहब शाकिर रहमानी रहमतुल्लाह अलैह से मुलाकात हुआ करती थी। आपको कबूतर का बहुत शौक़ था पालने का। कोई कबूतर कहीं चला जाता था तो आप गौस पाक से चूँकि अक़ीदत रखते थे तो आप कहते थे मैं 2 पैसे की गटियाँ चढ़ाऊँगा, मेरा फलां कबूतर गौस पाक आ जावे।
जब वो आ जाता था तो वो गट्टियों के लिए वहाँ जाया करते थे, तो शाह हुसैन साहब शाकिर रहमानी रहमतुल्लाह अलैह से मुलाकात हो जाती थी। तो आपके दिल में आया कि मैं मुशर्रफ ब इस्लाम हो जाऊँ, तो आपने कई मरतबा उनसे कहा कि हज़रत मुझे मुसलमान कर लीजिए, तो आपने कहा वक्त आएगा तो कर लूँगा। खामोश रहे, कोई बात नहीं। एक रोज़ आपके वाली मोहतरम जनाब मुंशी शिव सहाय सक्सेना का इंतकाल हो गया। 21 शाबानुल मुअज़्ज़म सन 1277 ईस्वी। तो आप उनको गंगा पे लेकर गए, वहाँ से फूंक के उनको वापस लौटे, तो हजरत इंतज़ार कर रहे थे। तो आपने फरमाया आज मेरे तो तुम्हारा इंतज़ार था। तो आप हजरत को गुस्ल करवाया, मुशर्रफ ब इस्लाम किया। तो हज़रत तालिब हुसैन आपका इसमें गिरामी ज्वाला प्रसाद सक्सेना से तालिब हुसैन मुजीब रखा। तो आपने इसकी वजह जब पूछी तो आपने फरमाया कि मैं नहीं चाहता था कि तुम्हारे बाप को कोई मनहूस कहे, क्योंकि हिंदुओं में किसी बाप को अगर उसका बेटा आग नहीं लगाता है तो उसको मनहूस कहते हैं सब लोग। तो मैं नहीं चाहता था कि तुमको एक बड़े मनसब पे जाना है तो ये काम तुम्हारे ही हाथ से हो जाए। आप खानकाह में आ गए, वहाँ दर्स व तदरीस का सिलसिला रहता ही था हजरत के टाइम पे, वहाँ आप भी शामिल होते रहे और बाकायदा वहाँ दर्स हदीस और मसनबी शरीफ का दर्स निज़ामिया ये सब कुछ वहाँ होता था और उसमें तमाम लोग शामिल होते रहते थे। आपने बहुत तरक्की की। बहुत तरक्की करने के बाद फिर आपके पीर मोहतरम ने आपको अपना मजाज बना दिया, बिल्कुल अपना जैसा कर दिया। फिर हजरत का विसाल हो गया 21 रबीउल अव्वल सन 1291 में हजरत शाह हुसैन शाकिर रहमानी रहमतुल्लाह अलैह का विसाल हो गया। इसके बाद आप साहिब सज्जादा हुए। आपने बहुत उम्दा निज़ाम चलाया और इतना बड़ा इश्क था कि आपने अपनी हवेली और अपना जितना साजो सामान था सब पीर को अपने नज़र कर दिया और खानकाह हुसैनिया मुजीबिया में अपनी हवेली खुदवा के सब यही लगा दी। जो कुछ भी था आपने सब अपने पीर को दे दिया। एक मौजा करनपुर गांव था वो भी दरगाह में वक्फ कर दिया कुल्ली तौर से। और जब आप मुशर्रफ ब इस्लाम हुए तो आपकी 2 बीवियां थीं, वो भी मुशर्रफ ब इस्लाम आपके साथ हुए कि जहां आप हैं वहां हम हैं। और आपके कबीले के और लोग भी आए, जिसमें हाजी शमशुद्दीन साहब, जिनका पुराना नाम प्यारे लाल था, उन्होंने इस्लाम कबूल किया। अब वो हाजी भी हुए, आपके सगे भतीजे थे वो। फिर दरगाह में बहुत उम्दा निज़ाम चलता रहा आपके ज़माने में। आपके खुलफा बहुत हैं। आपके खुलफा में